દેશમાં ભારતીય નૌકાદળની સિદ્ધિઓ અને ભૂમિકાને ઓળખવા માટે દર વર્ષે ચાર ડિસેમ્બરના દિવસને ઇન્ડિયન નેવી ડે એટલે કે ભારતીય નૌકાદળ દિવસ તરીકે ઉજવણી કરવામાં આવી છે ભુજમાં ઇન્ડિયન નેવી દિવસની ઉજવણી કરવામાં આવી હતી જેમાં ઇન્ડિયન નેવીની કામગીરી વિશે લોકો જાગૃત થાય તેવા ઉદ્દેશ્ય સાથે રેલી અને નાટક સહિતના કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું એનસીસીના વિદ્યાર્થીઓ રેલીમાં જોડાયા હતા वर्ष 1971 भारत पाकिस्तान युद्ध समय भारतीय नेवी ने ताकत बनावी भारत ने विजय મેળવ્યો હતો કચ્છના યુવકો इंडियन नेवी માં જોડાઈ તે માટે લોકો ને જાગૃત કરવા માટે ઇન્ડિયન નેવી દિવસની ઉજવણી કરવામાં આવી हर साल दिसंबर 4 को इंडियन नेवी डे मानता है इंडियन नेवी डे सेलिब्रेट करता है क्योंकि हम 1971 में जो वॉर में इंडियन नेवी और इंडियन आर्म फोर्सेस हमारा आ, हमारा एनिमीज के ऊपर हमारा शत्रु के ऊपर जो वार फाइटिंग के बाद वार फाइटिंग जो जीता हमने उसका मेमोरी के लिए उसका कमेमरेशन के लिए हम सेलिब्रेट किया जाता है इंडियन नेवी डे इंडियन नेवी के बारे में इंडियन नेवी के बारे में बोलने के लिए इंडियन नेवी इस दुनिया का सबसे वन ऑफ द बेस्ट नेवल फोर्सेस है और हमारा आप सबको पता है हमारा हमारा जो कोस्ट लाइन है जो सात हजार दो सौ किलोमीटर स्प्रेड किया हुआ है वो सब सारे प्रोटेक्शन हम इंडियन नेवी और इंडियन कोस्ट गार्ड मिलाकर करते हैं तो इंडियन नेवी का दिन में हम इंडियन नेवल जो भी शहीद हुआ इंडियन नेवी वॉर में या या जो हमारा बेस्ट ऑफ द इंडियन नेवल वॉर्स एंड जितना भी हमने जो इंडियन नेवी ने प्रयत्न करके इंडियन नेवी इंडिया को आगे बढ़ाया ये सब याद करके इंडियन नेवी डे मनाता है हम ये हिल गार्डन हिल गार्डन से हम थोड़ा एक आ, मार्च पास करेंगे हमारा कैडेट्स के साथ साथ हम जाएंगे जुबली सर्कल में जुबली सर्कल में हमारा ये पब्लिक अवेयरनेस के लिए एक नुक्कड़ नाटक कंडक्ट करेंगे वहाँ पे वहाँ पे हम इंडियन नेवी के बारे में एक थोड़ा सा पांच मिनट का ड्रामो ड्रामा नुक्कट नाटक करेंगे ताकि पब्लिक अवेयरनेस के लिए इंडियन नेवी का क्या क्या कार्यक्रम होता है कैसे होता है ये सब करके हम वहाँ पे एक जुबली सर्कल में हमारा इंडियन नेवी का जो 1971 ऑपरेशन के बारे में हमारा एक एन ओ साहब उसके बारे में थोड़ा एक्सप्लेन करेंगे पब्लिक पब्लिक के लिए और हम वहाँ से वाइंड अप करेंगे हाँ आज नेवी दिवस तारीख आप उजा आ दिवस की शुरुआत है ओगनीस सौ बोतेर शुरुआत कर ओगनीस सौ एकोतेर में भारत और पाकिस्तान जो युद्ध थूँ एनी अंदर कराची ने अपने નેવીએ ડિસ્ટ્રોય કરી અને એક પણ કેજ્યુઅટી વિના જે વિજેતા થયા હતા એ દિવસને ઉજવવામાં આવે છે એટલે કે આપણી ત્રણે ત્રણ જે શક્તિશાળી આર્મી નેવી અને એરફોર્સ છે એની અંદરથી નેવી આપણો ભારતની અંદર એક નેવીનું બહુ ખૂબ મોટો રોલ છે તો અહીંના લોકો અવેર થાય લોકો જાગૃત થાય અને આપનું યુવાધન છે એ ઇન્ડિયન નેવીનો ઓળખી અને ભવિષ્યની અંદર કચ્છના લોકો પણ નેવીની અંદર જોડાય એ દિવસને અવેર કરવા માટે આજે આવે છે જેની અંદર રેલી અને અલગ અલગ ઇવેન્ટો આપી અને ઇન્ડિયા પાકિસ્તાન વોર કે ટાઈમ પે નેવી ને સક્સેસફુલી કરાચી હાર્બર કો જયા સેવન ડેઝ તક કરાચી હાર્બર જલ રહ્યા હતા ઓર સક્સેસફુલી બિના કોઈ ज्वेलटिस के पाकिस्तान को सरेंडर करवाया था नेवी के योगदान के बारे में बहुत सारे लोग नहीं जानते इसीलिए हम आज इस रैली और जुबली ग्राउंड पे बहुत सारे नुक्कड़ नाटक और अन्य प्रोग्राम के साथ हम लोगों को ये बताना चाहते हैं कि नेवी भी एक बहुत ही इंपॉर्टेंट हिस्सा है डिफेंस फोर्सेस का और नेवी भले ही मौन है लेकिन वो शक्ति सजीवता है